अस्सलाम वालेकुम नाजरीन। ये दरिया चनाब दे विच जिहड़ा सिराबी रेला आया है, इहदे विच ना पानी दी जिहड़ी सतह है ना हम बुलंद थी वेंदी। तकरीबन मैं अपनी सड़क ते चलदा वदा, सड़क दे उत्ते तकरीबन 3 फुट पानी होंदी। इहदे पिछों सारा पानी पानी, हर तरफ पानी पानी। टाइम तकरीबन 5-6 लाख पानी आ चुके और मज़ीद जिहड़ी पानी दी सतह है लम्हा ब लम्हा वधदी वेंदी है। कम कहनी थी पई पानी जिहड़ा है उसदी सतह जिहड़ी है बुलंद थी वेंदी है।